ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ ವೆಂಕಟೇಶ ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ ನಮೋ ವೆಂಕಟೇಶಾಯ
ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಶ್ರಿಯಃ ಕಾಂತಾಯ ಕಲ್ಯಾಣ ನಿಧಯೇ ನಿಧಯೇರ್ದಿನಾಂ ಶ್ರೀ ವೆಂಕಟ ನಿವಾಸಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ತೇ ನಮಃ. ಶ್ರೌತ ಸ್ಮಾರ್ತ ಆದಿಕಂ ಕರ್ಮ ನಿಖಿಲಂ ಏನ ಸೂತ್ರಿತಂ ತಸ್ಮೈ ಸಮಸ್ತ ವೇದಾರ್ಧ ವಿದೆ ವಿಕನಸೇ ನಮಃ. ಶ್ರುತಿ ಸ್ಮೃತಿ ನದೀಪೂರ್ಣಂ ಶಾಸ್ತ್ರಕಲ್ಲೋಲ ಶಂಕುಲಂ ವಿಷ್ಣುಭಕ್ತಿ ಯುದಕಂ ಶುದ್ಧಂ ವಂದೇ ಶ್ರೀ ವಿಕನೋರ್ನವಂ. ಶ್ರೀ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಅದ್ಯ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಆಜ್ಞೆಯ ಪ್ರವರ್ತಮಾನಸ್ಯ ಅದ್ಯ ಬ್ರಹ್ಮಣಃ ದ್ವಿತೀಯ ಪರಾರ್ಧೆ ಶ್ರೀ ಶ್ವೇತವರಾಹ ಕಲ್ಪೆ ವೈವಸ್ವತ ಮನ್ವಂತರೆ ಕಲಿಯುಗೆ ಪ್ರಥಮ ಪಾದೆ ಜಂಬೂದ್ವೀಪೆ ಭಾರತವರ್ಷೆ ಭರತಖಂಡೆ ಶತಾಬ್ದೆ ಮೇರೋಃ ದಕ್ಷಿಣೆ ಪಾರ್ಶ್ವೆ ಶ್ರೀ ಆದಿವರಾಹ ಕ್ಷೇತ್ರೆ ವೆಂಕಟಾಚಲೆ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸ್ವಾಮಿನಃ ದಿವ್ಯ ಸನ್ನಿಧೌ ಕಲ್ಯಾಣ ಮಂಟಪೆ ಅಸ್ಮಿನ್ ವರ್ತಮಾನೇನ ವ್ಯಾವಹಾರಿಕ ಚಾಂದ್ರಮಾನೇನ ಪ್ರಭವಾದಿ ಷಷ್ಠಿ ಸಂವತ್ಸರಾಣಾಂ ಮಧ್ಯೆ ಶುಭನಕ್ಷತ್ರ नाम क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयु आरोग्य ऐश्वर्याणाम अभिवृद्ध्यर्थम इष्टकाम्यार्थ सिद्ध्यर्थम धर्मार्थ काम्यमोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्ध्यर्थम सत्संतान आनुकूल्य सिद्ध्यर्थम श्री श्रीनिवास स्वामिनः करुणा कटाक्ष वीक्षण परिपूर्ण अनुग्रह सिद्ध्यर्थम लोकक्षेमार्थम श्री भूमि नीला समेतस्य श्री श्रीनिवास स्वामिनः वैवाहिक कल्याणोत्सवं श्री वैखानस दिव्य आगमोक्त प्रकारेण अहम आचार्य मुखेन कारयिष्ये सर्वं श्री శ్రీనివాసార్పితమస్తు. ఏడుకొండలవాడ వెంకటరమణ గోవింద.
सदसे नमस्तदसत्पतये नमः सखीनां पुरोगाणां चक्षुषे नमो दिवे नमः पृथिव्यै सप्रदसभां मे गोपाजा पेतदभ्यात् सभासदः तानीन्द्रियावतः कुरु सर्वमायुरुपासदां सर्वेभ्यः श्रीवैष्णवेभ्यो नमः श्रीमते विकनते नमः भृगुमरीचत्रगच्छपेभ्यो नमः हृद्यास्महव्यैर्नमसोमसद्ध्या मित्रं देवं मित्रधेयन्नोऽस्तु अनुराधान् हविषा वर्धयन्तः सतन्ति वेम शरदस्य वीराः इदं ब्रह्म पुनीमहे ब्रह्मा पुनातु निरुपमगुणसिन्धुरो नित्यलक्ष्मी समेतो निखिलनिगमवेद्यो निस्तुलो वेङ्कटेशः निजचरणसमर्थ्यासक्तभक्तौ गरक्षी निवसतु हृदये मे स्वाङ्घ्रिभक्तिं विदन्वन् शुक्लां वरदरं विष्णुं चतुर्वर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तयेत् तदेव लग्नं सुधरं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते गुरुं स्मरामि यत्र योगीश्वरकृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीमृतजोर्भूते ध्रुवाणी धर्मधर्मम स्मृते सकलकल्याणभाजनं यत्र जायते पुरुषस्तमदन्नित्यं प्रजामि शरणं हरिं लाभस्तेषां जगस्तेषां कुतस्तेषां पराभवः येषामिन्दे हृदस्यामोर्तिगस्तो जनार्दनः आपदामुपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूजो भूजो नमाम्यहं प्राणानायम्य ॐ भूः अद्य मया पूर्वोक्त एवं गणपजयमिट्टायामस्यां सुपतितो अस्कदेवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रियपदे पुरुषोत्तमस्य श्रीमतिकलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य श्रीभूमिनीलासमेत श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं शुद्धिपुण्याः वाचनं करिष्ये आदौ निर्विघ्नेन पुरुषमावाप्त्यर्थं विश्वक्षेणाराधनं करिष्ये तदङ्गकलशाराधनं करिष्ये दारातप्तत्सुतमानसेषु सरत्सरत्सु परिपूरितेषु अपोमर्गण्डं प्रतिपादयिष्ये कृतोमि दत्ताकं सुधरकं सुधर्म इदमापच्युवाचमदमाज्यान्ताज्यान्ततमाशुवाशुपतमाः पूता पूततमा पुण्या पुण्यतमा मेध्या मेध्यतमा अमृतामृतरसाः पूता ब्रह्म पवित्रेण पूता सूर्यस्य रश्मिभिः एतेषु तं वरुणये सहस्रं यज्ञिजाः पाशा विददाः पुरुत्राः तेभ्यो न इन्द्रस्य विदोत विष्णुर्विश्वे देवा मुञ्चन्तु मरुतस्वस्य ॐ भूवरुणमावाहयामि प्रजेनसमावाहयामि रक्ताम्बरधरमावाहयामि जातस्पतिमावाहयामि वरुणाय नमः इदमासन वरुणाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि वरुणाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि वरुणाय नमः गुलोपहार निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि वरुणाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि सुप्रीत सुप्रसन्नो वरदो भवतु वोमाग्नेजोजस्मात् प्रजामहे त्वा विश्वे जनात्मन्महितो न जम्बो वैराजन्ते सुखदन्यदत्तां प्रैषामदेशो विबुधानामनादिः यामे सस्तान्दनिदान् ददातु ॐ भूस्वक्षेणमावाहयामि शान्तमावाहयामि हरमावाहयामि अमितमावाहयामि नित्यानपायनमावाहयामि तद्दक्षिणे सूत्रपतेमावाहयामि वामे जिगामावाहयामि स्वक्षेणाय नमः इदमासन विश्वक्षेणाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि विश्वक्षेणाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि विश्वक्षेणाय नमः शान्ताय नमः हराय नमः अमिताय नमः नित्यानपायिने नमः विश्वक्षेणाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि गुलोपहार निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि विश्वक्षेणाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि सुप्रीत सुप्रसन्नो वरदो भवतु भवेद्वृणुज्ञः सुपुण्याहं करोमि कुरुष्व स्वस्तितु प्रोक्षितमस्तु अस्तु प्रजापतिप्रियतां प्रयतां प्रजापतिः श्याम्यन्तघोराणि श्याम्यन्तु पापानि श्याम्यन्त्वा ईतयः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि श्याम्यन्तघोराणि श्याम्यन्तु पापानि श्याम्यन्त्वा ईतयः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि श्याम्यन्तघोराणि श्याम्यन्तु पापानि श्याम्यन्त्वा ईतयः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि ॐ मतो देवावन्तनो यदो विष्णुर्विचक्रमे
मे पृथिव्या सप्तधामभिः इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानितदेपदं समूढमस्य पागुं सुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् विष्णोः पुष्कतयतो व्रतानि पुष्पसे इन्द्रत्सजुज्जस्सगा तद्विष्णोः परमं पदकं तदा पुष्कन्ति शूरयः दिवि वचक्षुरादतं तद्विप्रासो विपञ्जवोजा गृवागुं तस्कमिन्दते विष्णोर्यत्परमं पदं भद्रं कर्णे विष्णुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षिपर्यजित्राः स्तरेरङ्गे शिष्टवागुं सत्तनो बिर्विसेम दहितं जदायुः शतमन्यशरदोऽन्ति देवायत्रानश्चक्राचरसन्तनूना पुत्रा सौगित्र पितरोपमन्ति मानो मज्जानी ऋषिदा युद्गन्तोः अतिथिर्झोरतिथिरन्तरिक्षं अतिथिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवादितिः पञ्चजना अतिथिर्जातमतिर्जनित्वं यत्पुण्यन्नक्षत्रं तद्वत्कुर्वेदोपव्युषं यदा वै सूर्यमुदेति अतनक्षत्रण्येति यावत् तत्रशोर्योगच्छेत् यत्र जगन्यं पश्येत् तावत् कुर्वेत्कारे स्यात् पुण्याः एव कुरुते प्राणानायम्यामस्यां स्वदिनो श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकन्मागं पुण्यां स्वस्तिं प्रबन्तो क्रमणे स्वस्ति वृद्धिं प्रबन्तो कर्मरुच्यतां वृद्धिः समृद्धिः पुण्याहं समृद्धिः आभोजिट्नामजोबुभस्तानवोर्जेददातन महेरणाय चक्षुषे योवस्य पदमोरदस्तस्य पादगदेनः उषधैरव मातरः तस्मा अरङ्गमामभोजश्चक्षजाय जन्मद आपो जनगदाजनः दिविश्रेष्मान्तरिक्षे तस्मा पृथिव्या सम्भव ब्रह्मवच्चसि ब्रह्मवच्चसा यत्वा पवमानस्सुवर्जनः पवित्रेण विजर्षिणिः यः पोदासु पुनातुमा पुनन्तुमा देवजनाः पुनन्तु मनवोदया पुनन्तु विश्व आजुवः जातवेदः पवित्रवदे पवित्रेण पुनाहि मां शुक्रेण देवनीत्यते अग्ने कृत्वा कृतो कुम्रणो यत्ते पवित्रमक्षसि अग्ने विततमन्तराः ब्रह्मतेन पुनीमहे उपाभ्या देवसविदः पवित्रेण सवेन च पावमानीर्यो अद्येति ऋषिभिः संवृतकं रसो तस्मै सरस्वते गृहे क्षेरकं दर्पिर्मदोदकं पावमाने स्वस्तजनीः सुतगायकृतश्च्युतः ऋषभिः संवृतोर्जः ब्राह्मणेषु मृतकं हितो येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तुम प्राजापत्यं पवित्रो ततोऽद्यामुखं हिरण्मयो तेन ब्रह्मविदो वयं पूतं ब्रह्म पुनेमहे इन्द्रस्य नेते सहमा पुनातो सोमस्वस्यावरुणः समेत्या यमो राजा प्रभुनापि पुनातुम जातवेदा मूर्जयन्त्या पुनातो तत्संयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वन्दिगातुमेषुजं सन्नो अस्तु द्विपदे शञ्चुदुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः यदा सुखमदास्थानं प्रतिष्ठापयामि क्षुभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च
वैवागोत्सकर्माङ्गं रक्षाबन्धनपूजाञ्च करिष्ये सुन्नो निदत्तां तपसो निदत्तां स्वयं मृतग्ने मृतजे मुराजा ॐ भो शेषमावाहयामि नागराजमावाहयामि सहस्तिरुषमावाहयामि शेषाय नमः इदमासनं शेषाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि शेषाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि शेषाय नमः गुलोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि शेषाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि सुप्रीतः सुप्रसन्नो वरातो भवतु ओम स्वस्ति नो मिमेतामश्विनापक स्वस्ति देवजितनर्वणः स्वस्ति मोषासुरो ददातु न स्वस्ति ध्यावा पृथिवीषु चेतुना स्वस्तजे वायुरुपप्रभामहे सोमं स्वस्ति भुवनस्य यस्पतिः बृहस्पतिं सर्वगणं स्वस्तजे स्वस्तज आदित्यासो उपमन्तु नः विश्वे देवानो अद्या स्वस्तजे वैश्वानरो वसुरग्निः स्वस्तजे देवामद्ब्रुव स्वस्तजे स्वस्ति नो रुद्रपार्धं वसः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति भद्रे रेवते स्वस्ति न इन्द्रस्याग्निस्य स्वस्ति नो अदते कृते स्वस्ति पन्तामनुचरेम सूर्या चन्द्रमसामिव पुनर्ददाज्ञादासन्दमेमहे स्वस्तैनन्त्राक्तमनिट्टने विर्महद्भो तन्वायसन् देवतानां ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवन् देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवं शुभगुं शुभम्
प्राणायामस्यां सुपतितो श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गम् औपासनाख्यो आकारकर्म करिष्ये हेतोन्मितृग्नालयं प्रोक्ष्य हेतोन्मिन्द्रं स्तवां शुद्धं शुद्धेन साम्ना शुद्धैरुद्धैर्वा वृद्धांसं शुद्ध आशीर्वा ममक्तु इन्द्रशुद्धो न आगे शुद्धशुद्धापि रूतिभिः मयि देवान्तर्पणभाजिजन्तां मय्यासेरस्तु मयि देवहूतिः दैव्या होतारावण्टपूर्वेरिट्टास्याम तनुवा सुमीराः उद्धन्यमानमस्यामेद्यपात्मानं यजमानस्य हन्तु शिवानः सन्तु पृथिवी तन्नो शाता पृथिवी दोकशाता पोतह्यतनेन सौम्या कृणद्वगुं रचना होतविगुं तत् तत्सवितुर्वरेण्यं वर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्थण्डिले भूमिमावाहयामि रेखाजा स्कन्दमावाहयामि रेखा गायत्र्याः प्रोक्ष्य जातवेदो अग्निं गृहीत्वा जातवेदो भुवनस्य रेदो हेतुं तदपनिष्यते अग्निमस्वस्तादति हव्यगुं समी गर्भाजननिन्यो मजोभूः घृतप्रदेतो घृतजोनिरग्ने घृतस्समिज्ञो घृतमस्यान्नं घृतपुरुषस्वा सरितो बृमन् घृतं बृमन् सरिजा जिक्षदेवान् आजुर्दाग्ने अविशो जुषाणो घृतप्रदेको घृतजोनिरेति तत्सवितुर्वरेण्यं वर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् अदितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसवितप्रसुभा ॐ ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्तात् विषीमतस्रुचो वेन आवह स बुद्धिजा उपमाश्चविष्टा सतस्तयोनिमतदस्य विवः ॐ भो ब्रह्माणमावाहयामि प्रजापतिमावाहयामि हिरण्यगर्भमावाहयामि पितामहमावाहयामि ब्रह्मणे नमः इदमासन सोमो देनकुं सोमोर्वन्तमाचकं सोमो वीरङ्कर्मण्यं ददातु साधन्यं विदत्तकं सपेयं पितुश्रवणं यो ददात तस्मै ॐ वो सोममावाहयामि यज्ञाङ्गमावाहयामि इन्दुमावाहयामि चन्द्रमावाहयामि सोमाय नमः इदमासनं ब्रह्मसोमाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि ब्रह्मसोमाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि ब्रह्मसोमाय नमः गुलोपहारनिवेदयामि ताम्बूलं समर्पयामि ब्रह्मसोमाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि सोम प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतामृतयत्पन्नागच्छ पृट्टेजमानोऽस्तु सप्तऋषीणागुं सुकृतां यत्र लोक तत्रैमग्निमजमानं च देहि ॐ प्रोक्ष्य पात्रादाधावमादाय पवित्रेस्तो वैष्णव्येस्तो यज्ञजेस्तो वाजपूतेस्तो विष्णो मनसा पूतेस्तो यज्ञस्य पावनेस्तः दिवे त्वा अंतरिक्षायत्वा पृथिव्यैत्वा पोषायत्वा स्वाहा देवेभ्यः आदित्यव्यञ्जनमसि पश्चिमतो विष्णोस्तोपोऽसि दक्षिणतो विष्णोस्तोपोऽसि उत्तरतो विष्णोस्तोपोऽसि प्राच्यां विष्णोस्तोपोऽसि श्रुतासि कृतासि ध्रुवासि तारुणासि विष्णुमावाहयामि महाविष्णुमावाहयामि सदा विष्णुमावाहयामि व्यापिनारायणमावाहयामि ब्रह्मन् प्रणेष्यामि यजमानवाचं यच्च सोम प्रणेष्यामि यजमानवाचं यच्च प्रणयज्ञं देवतामृतयत्पन्नागच्छ पृट्टेजमानोऽस्तु सप्तऋषीणागुं सुकृतां यत्र लोक तत्रैमग्निं यजमानं च देहि ॐ प्रोक्ष्य कोबो जनत्कुसमो जनत्कु सब्जुषन्तान्तिश पात्राणि देव यज्ञायि सब्जुषन्तान्तिश पात्राणि देव यज्ञायि दक्षिणपरदौ ब्राह्मणेन तीर्थेन प्रजापतिमावाहयामि इन्द्रमावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निसोममावाहयामि प्रजापतिमावाहयामि ब्रह्माणमावाहयामि वसूनावाहयामि मरुतानावाहयामि रुद्राणावाहयामि अवोपस्पृश्य श्रीविष्णुमावाहयामि बृहस्पतिमावाहयामि मित्रमावाहयामि वरुणमावाहयामि आदित्यानावाहयामि अश्विनमावाहयामि पूषणमावाहयामि कक्षमावाहयामि कक्षदेवतसोममावाहयामि औपासनज्ञमावाहयामि यज्ञदेविष्मान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आद्यभागे प्रजापतये दुष्टनिर्वपामि इन्द्राजुष्टनिर्वपामि अग्नेजुष्टनिर्वपामि सोमाजुष्टनिर्वपामि अग्नेजुष्टनिर्वपामि सोमाजुष्टनिर्वपामि अग्निसोमाभ्यागुष्टनिर्वपामि प्रजापतयेजुष्टनिर्वपामि ब्रह्मणेजुष्टनिर्वपामि वसुभ्योजुष्टनिर्वपामि मरुभ्योजुष्टनिर्वपामि रुद्रेभ्योजुष्टनिर्वपामि अपोपस्पृश्य श्रीविष्णवेजुष्टनिर्वपामि बृहस्पतयेजुष्टनिर्वपामि मित्राजुष्टनिर्वपामि वरुणाजुष्टनिर्वपामि आदित्येभ्योजुष्टनिर्वपामि अश्विभ्यागुष्टनिर्वपामि पूष्णेजुष्टनिर्वपामि कक्षाजुष्टनिर्वपामि कक्षदेवतसोमाजुष्टनिर्वपामि औपासनज्ञाजुष्टनिर्वपामि यज्ञदेवेभ्यो देवेभ्यो
ज्योतिष्ठनिर्वपामि सर्वदेवेभ्यो जुष्टनिर्वपामि आद्यं तु प्रतिष्ठयामि चुरन्द्र प्रतिष्ठयामि अग्ने ज्योतिरसि सविदसि स्वाहा अमृतुणमसि मा ऋणमसि अन्तरितकं वृक्ष अन्तरित आराधयः प्रत्युष्टकं वृक्ष प्रत्युष्ट आराधयः चक्पति स्वापुरात् त्वच्चिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा वाक्पति स्वापुरात् त्वच्चिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा देवस्वापुरात् त्वच्चिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा कलसम्पूर्णा समिदो गृहीत्वा मूलाज्ञाकृतं स्पर्शयित्वा अभ्यर्च अक्षत आद्य चरुभिः इंद्राय नमः अग्नये नमः यमाय नमः नृतये नमः वरुणाय नमः वाजवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः अग्नये नमः जातवेदसे नमः सहोदसे नमः अजिनाप्रभे नमः विसर्पणे नमः पंतिपुरुषाय नमः अग्निपुरुषाय नमः अदितेन मन्यस्मान् मदेन मन्यस्मान् सरस्वतेन मन्यस्मान् देवसवितप्रसुवा ब्रह्मन् सोमुद्गमादास्मादस्मात् समेदजस्वाहा आगार मुहूर्तस् मुहूर्तोस्तु परिधीन् स्पृष्ट्वा वाजुब्जादाग्नेय अन्तं प्रजापतये स्वाहा नैऋत्यादीशानान्तम् इन्द्राय स्वाहा अग्नये स्वाहा सोमाय स्वाहा अग्नि सोमाभ्यागु स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा वसुभ्य स्वाहा मुरुभ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अपोपस्पृश्य श्रीविष्णवे स्वाहा बृहस्पतये स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा श्रीभ्यागु स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा कक्षदेवत सोमाय स्वाहा औपासनज्ञाय स्वाहा यज्ञदेवेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा चरुन् सावित्र्या गृहीत्वा यावतिर्ज्योति ओं भू स्वाहा ओं भुव स्वाहा ओं शुभ स्वाहा ओं भूर्भुवस्सुव स्वाहा अदितेन्वमग्गुस्तान्मदेन्वमग्गुस्ताः सरस्वतेन्वमग्गुस्ताः देवसविदप्रासावीः प्राणानायं यामस्यां सुपतितौ श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गम् औपासनाख्यौ मंत्रलोपे क्रियालोपे द्रव्यलोपे कालविपर्यासे क्रमविपर्यासे न्यूनाद्रक्ष सर्वदोष प्रायश्चित्तार्थम् अतो देवादिवैष्णोऽहं होष्ये अदितेन मन्यस्मान् मदेन मन्यस्मान् सरस्वतेन मन्यस्मान् देवसविदप्रसुवा ओं मतो देवावन्तनो यदो विष्णुर्वचक्रमे पृथिव्या सप्तधाम विस्वाहा इदं विष्णुर्वचक्रमे त्रयधानदे पदं समो नमस्य भागं त्रय स्वाहा त्रीणि पदावचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोकर्माणि विस्कतयनो वृतानि भस्मसे इन्द्रज्जयुज्जसगा स्वाहा तद्विष्णोः परमं पदकं सदा विष्कन्ति शूरयः दिवि वदक्षुराददग्गुस्वाहा तद्विप्रासो विपञ्चमोजाग्रमागं तस्कमिन्दते विष्णोर्यत् परमं पदग्गुस्वाहा ओं भूस्वाहा ओं भुवस्वाहा ओं सुवस्वाहा ओं भूर्भुवस्सुवस्वाहा अदितेन्वमग्गुस्तान्मदेन्वमग्गुस्ताः सरस्वतेन्वमग्गुस्ताः देवसविद प्रासावीः దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే కన్నుల నిద్దురదేరా గక్కన మేలుకొని ఉన్నతి మొకాలు చూచేరొకరొకరు కన్నుల నిద్దురదీరా గక్కన మేలుకొని ఉన్నతి ముఖాలు చూచేరొకరొకరు పన్నీరందియరే పావడలు నందియరే పన్నీరందియరే
ಭಟ್ಟರೇ దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పూల దండలు తీసి పువ్వులీయరే నగవులు నగుకొంటా నంటున లేచి కూచుండి ఒగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు నగవులు నగుకుంటా నంటున లేచి కూచుండి పోగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు తగనత్తాలు చూపరి తతితో బాగాలీయరే తగనత్తాలు చూపరి తతితో బాగాలీయరే మొగరు దేర కస్తూరి ఉండలీయరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పూల దండలు తీసి పువ్వులీయరే శ్రీలక్ష్మీవల్లభారంభాం విగ్రహో మునిమధ్యమాం అస్మదాచార్యపర్యంతాం వందే గురుపరంపరాం. అత భగవతో మహాపురుషస్య శ్రీమదాదినారాయణస్య అచింత్యాత్ పరిమితశక్త్యా వ్రజమానస్య మహాజలోకస్య మధ్యే పరిభ్రమమానానామనేకకోటి బ్రహ్మాండానాం ఏకతమే పృథివ్యప్తేజో వాయుర్ప్రాకాశహంకార మహదవ్యక్తాఖ్య సప్తావృణైరావృతే అస్మిన్ మహతి బ్రహ్మాండే ఆధారశక్తి శ్రీవరాహ కూర్మానంతాష్ట దిగ్గజో ప్రతిష్ఠితానాం అతల వితల సుతల తలాతల రసాతల మహాతల పాతాళాఖ్య సప్తలోకానాం ఊర్ధ్వభాగే భూలోకే భువర్లోక సువర్లోక మహర్లోక జనోలోక తపోలోక సత్యలోకాఖ్య షల్లోకానామదో భాగే మహానాలాయమానస్య వనిరాజశేషస్య సహస్రఫణాఫణిమండలమండితే ఐరావత పుండరీక వామన కుముదాంజన పుష్పదంత సార్వభౌమ అష్టదిగ్దండి శుంఠాద్దండోద్దంపితే అమరావతే తేజోపదే సంయమన రక్షోపదే సింధుమతే గంధవత్తిలకావతే దశోపదే త్వష్టదేవ పరివ్రాజతే ఇంద్రాగ్నియమునిరుతి వరుణ వాయు కుబేర ఈశానాఖ్య అష్టలోకపాలక పరిపాలితే లోకాన్ లోకాన్ చలవలగితే లవనేక్షరాశర్ప్రదక్షరసుత్తోదకాఖ్య సప్తాన్న పరివృతే జంబూ ప్లక్ష కుశక్రౌంచ శాకశాల్మణి పుష్కరాఖ్య సప్తద్వీపద్వీపితే మాహేంద్రమలయ మద్వృక్షజంత్య పారిజాత్రాఖ్య సప్తకులపర్వత విరాజితే భారతికం పురుష హరీరావృత భద్రాస్వకేతుమాల హిరణ్యకరమణక కురువర్షాఖ్య నవవర్షాణాం మధ్యే భరతవర్షే భరతఖండే మహాసరోరుహాకార పంచాషట్కోటి యోజన విస్తీర్ణ భూమండలే లక్షయోజన విస్తీర్ణ జంబూద్వీపే దండకారుణ్యే ప్రజాపతి క్షేత్రే కర్మభూమౌ అవంతే కురుక్షేత్రాది సమభూమధ్యరేఖాయా పూర్వదిగ్భాగే కృష్ణాకావేర్యోర్మధ్యప్రదేశే ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే సకల దేవతా సన్నిధౌ సకల జగత్రష్టు పరార్ధయద్విమనో బ్రహ్మణో ద్వితీయ పరార్ధే ప్రథమ వర్షే ప్రథమ పక్షే ప్రథమే హని ద్వితీయాజామే హేజన్మణిజ హే దక్షిణ పర్యంతం బాల్య యౌవన కౌమారవార్ధకేషు రహస్య ప్రకాశే చ ఆవృత్తనావృత్త మహాపాతకాది సమస్త దురుతక్షయార్థం తతపూర్వేషాం తథాపరేషాం మద్వంశ్యానాం మాతృవంశ్యానాం సర్వేషాం పితॄణాం చ కుంభీపాకలోకిత దామాతిపసంగాతః కాలసూత్రాది వివిధేభ్యో మహాఘోరేభ్యో నరకేభ్యః వృత్తైస్థలే సూర్యమండలపర్యంతం ఆమోద బ్రహ్మోద సంహోద వైకుంఠాఖ్యలోకేషు సాలోక్య సారూప్య సామీప్య సాయుజ్యమితి
चतुर्विधमोक्षफलसिद्ध्यर्थं श्रीलक्ष्मीनारायणप्रीत्यर्थं भृगुमरीचित्रगस्य पादुभिः कोटिचातुर्लक्षप्रणानेन दिव्यवैदिकविधानेन नानाविधशास्त्रोक्तमार्गेण वेदोक्तप्रकारेण विग्रहोक्तप्रकारेण हेमाद्रकन्यादानफलावाप्त्यर्थं कन्यादानं करिष्ये। अस्य श्रीमदादिनारायणस्य अनेककोटिब्रह्माण्डनायकस्य अनन्तकल्याणगुणगणकगाम्भीर्यस्य दिव्यमङ्गलविग्रहस्य शङ्खचक्रशार्ङ्गकौमोदके नन्दकस्य श्रीमतो वैकुण्ठनायकस्य श्रीमद्वैकानसभगवत्शास्त्रोक्तमार्गेण आङ्गीरसभारस्पत्य भारद्वाजत्रयारुषेयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य पञ्चविधव्योः प्रवर्तमानस्य परतत्त्वभव्योऽन्तर्यामि अर्चावतारस्वरूपस्य श्रीमहाविष्णोः परब्रह्मणो नत्रे आङ्गीरसभारस्पत्य भारद्वाजत्रयारुषेयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य जगत्कारणभूतस्य मूलप्रकृतिस्वकीयमानस्य त्रिगुणात्मकस्य गुणत्रयोक्षादिवसाद उत्पस्थितलयकारणभूतस्य श्रीमहाविष्णोः परवासुदेवशर्मणः पौत्राय आङ्गीरसभारस्पत्य भारद्वाजत्रयारुषेयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य समस्तदेवतानिकुटमकुटमणिगण विजृम्भित पादारविन्दस्य श्रीमहाविष्णोः आदिनारायणशर्मणः पुत्राय आङ्गीरसभारस्पत्य भारद्वाजत्रयारुषेयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवाय भक्तलोकपरिपालनाय किरीटहारकेचूर दिव्याभरणभूषिताय दिव्यकौस्तुभालङ्कृताय दिव्यपीताम्बरधराय दिव्यमाल्योशोभिताय प्रपन्नपारिजाताय निजावताराय स्वर्णगरुडवाहनारूढाय अचिन्त्यात्मकनित्ययौवन स्वाभावलावण्यतेजो रत्नाकराय अखिलजागाध्यायिनो अखिललोकपवित्रगोत्राय श्रवणनक्षत्रे मकर्रासो जाताय श्री श्रीनिवासस्वामी परब्रह्मणे वराज ऋग्यदुष्यामादर्वण सकल वेदाध्यायिनी भार्गवत्यौनौप्यव और्वैदल पंचारुषेय प्रवरान्वित भार्गवस गोत्रोद्भवीं सर्वालंकारवतीं सुरांगना संसेवित पादारविन्दां श्री महाविष्णोः वक्षस्थल निवासिनीं आनंद गुणात्मिकां मूल प्रकृतिरूपां उत्तरफल्गुनी नक्षत्रे कन्या रासो जातां इमां श्रीदेवी नाम्नीं कन्या वृणीमहे पुनीत्वं दास्यामि। ऋग्यजुष्यामादर्वण सकल वेदाध्यायिनी कास्यवावत्सारणैन्द्रवत्रजारुषेय प्रवरान्वित काश्यपस गोत्रोद्भवीं सर्वालंकारवतीं सुरांगना संसेवित पादारविन्दां श्री महाविष्णोः अत्यंत मनोहरीं अत्यंत सौंदर्यवतीं रेवती नक्षत्रे मीनरासो जातां कश्यप प्रजापति संकल्पतनयाम् इमां भूदेवी नाम्नीं कन्या वृणीमहे वृणीत्वं दास्यामि। कन्यां कनकसम्पन्नां कनकाभरणैर्युतां दास्यामिष्टवेदिभ्यं ब्रह्मलोकचिकीर्षयेत् कन्यां फलङ्कृतां साध्वीं सुशीलाय सुमेधसे प्रयतोऽहं प्रयच्छामि धर्मकामार्थसिद्धयेत् विश्वम्भरा सर्वभूतसाक्षिण्यः सर्वदेवताः इमां कन्यां प्रदास्यामि प्रीणातु कमलापतिः। कन्यादानमुहूर्तस्सु मुहूर्तोऽस्तु सुप्रतिष्ठितमस्तु शुभगुं शुभम्।
ಇಷ್ಟಾರ್ಥಪ್ರದಾಯಿನೇ ಶ್ರೀಮದ್ವೆಂಕಟನಾಥಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ಮಂಗಳಂ. ಅಖಿಲಾಂಡಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕ ದೇವದೇವೋತ್ತಮ ದೇವತಾ ಸಾರ್ವಭೌಮನಾದಂತಹ ಕಲಿಯುಗ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ದೈವ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ವೈಖಾನಸ ಆಗಮೋಕ್ತ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಇಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವ ಘಟ್ಟವನ್ನು ಆತ್ಮೀಯ ವೀಕ್ಷಕರೇ ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸುವಂಥವರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಎಷ್ಟೋ ಜನ್ಮದ ಪುಣ್ಯದ ಫಲದಿಂದ ಇಂದು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ದಿವ್ಯವಾಗಿರುವಂತಹ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಆ ಭಗವಂತನ ಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ವಿಶೇಷವಾಗಿ ನಾಮಸ್ಮರಣೆ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಕಲಿಯುಗದಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಫಲವನ್ನು ನೀಡುವಂತಹದ್ದಾಗ್ತದೆ. ಅಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ನಾಮದ ಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ವಿಶಿಷ್ಟವಾದಂತಹ ಈ ಸಮಯವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸಾರ್ಥಕಪಡಿಸಿಕೊಳ್ಳೋಣ. ಮಾನವ ಜನ್ಮ ದೊಡ್ಡದು, ಇದ ಹಾನಿ ಮಾಡದಿರಿ ಹುಚ್ಚಪ್ಪಗಳಿರ ಎಂಬುದಾಗಿ ದಾಸರು ಕೂಡ ಆ ಅಂಶವನ್ನು ತಿಳಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಸುಕೃತಂ ತಿಲಮಾತ್ರ ತುಲ್ಯಮೀಶ ಕ್ರಿಯತೆ ನೈವ ಮಯೈಕ ವತ್ಸರೇಪಿ ಅಪಿತು ಕ್ರಿಯತೆ ಸದಾಗಪೂಗ ಪ್ರತಿಯಾಮಂ ಸಕಲೇಂದ್ರಿಯೈರ್ ಮುಕುಂದ ಎಂಬುದಾಗಿ ಯಾಮಕ್ಕೂ ಕೂಡ ಅನೇಕ ಜನ್ಮಗಳಿಗೆ ಬೇಕಾಗುವಷ್ಟು ಪಾಪವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇರುವಂತಹ ವ್ಯಕ್ತಿ ಸಂವತ್ಸರದುದ್ದಕ್ಕೂ ಕೂಡ ಪುಣ್ಯಾರ್ಜನೆಯನ್ನು ಮಾಡದೇ ಇರತಕ್ಕಂಥವನು ಈಗ ನಿನ್ನ ಈ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ ಅಂತಂದರೆ ನಿನ್ನ ಕರುಣೆಗೆ ಇದೇ ಒಂದು ನಿದರ್ಶನ ಸ್ವಾಮಿ ಎಂಬುದಾಗಿ ಸ್ವಾಮಿಯಲ್ಲಿ ಜ್ಞಾನ ಭಕ್ತಿ ವೈರಾಗ್ಯವನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆಯ ಘಟ್ಟವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಾ ಆನಂದಿಸೋಣ. ಭಗವಂತನ ಪರಮಾನುಗ್ರಹಕ್ಕೆ ಪಾತ್ರರಾಗೋಣ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನು ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಕೂಡ ಅನುಗ್ರಹಿಸಲಿಕ್ಕಾಗಿಯೇ ಮಾಯಾವಿ ಪರಮಾನಂದಂ ತ್ಯಕ್ವಾ ವೈಕುಂಠಮುತ್ತಮಂ ಸ್ವಾಮಿ ಪುಷ್ಕರಣಿ ತೀರೆ ರಮಯ ಸಹ ಮೋದತೆ ರಮೆಯಿಂದ ಸಹಿತನಾಗಿ ಸ್ವಾಮಿ ಪುಷ್ಕರಣಿ ತೀರದಲ್ಲಿ ನೆಲೆಸಿದಂಥವನಾಗಿದ್ದಾನೆ. ಅಂತಹ ಸ್ವಾಮಿಯನ್ನು ನಮ್ಮ ಹೃದಯ ಮಂದಿರದಲ್ಲಿ ನಾವು ಇರಿಸಿಕೊಂಡು ವಿಶೇಷವಾಗಿ ಆ ಸ್ವಾಮಿಯ ಧ್ಯಾನವನ್ನು ಮಾಡಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ಬಂದ ಭಕ್ತರಿಂದ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿದಂತಹ ಆ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ನಂತರ ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿ, ವಾತಾವರಣ ಶುದ್ಧಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿಗಾಗಿ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆ, ನಂತರ ವಿವಾಹ ವೇದಿಕೆ ಎಡಮೂಲೆಯಲ್ಲೊಂದು ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ 5 ಮಣ್ಣಿನ ಪಾತ್ರೆಗಳನ್ನಿರಿಸಿ ನವಧಾನ್ಯಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಪತ್ರ ಪುಷ್ಪ ಫಲತೋಯಾದಿಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತಾ ವಿಶೇಷವಾಗಿ ಸದ್ಯೋ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆ ಎನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ, ರಕ್ಷಾಬಂಧನ, ತದನಂತರ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆ, ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಸ್ವಾಮಿಗೆ ಮಧುಪರ್ಕ ನಿವೇದನೆ, ವಸ್ತ್ರ ಸಮರ್ಪಣೆ, ಕನ್ಯಾದಾನ, ಮಹಾಸಂಕಲ್ಪ, ಇದು ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ. ಇದಾದ ನಂತರ ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. प्रजापतिः सोमगुं राजानमसृजत मन्त्रजो वेदान्वसृज्यन्त तान् हस्ते कुरुत अतः सीता सावित्री माङ्गल्यं तन्तुनानेन लोकरक्षणहेतवे कण्ठे बध्नानि सुभगे कञ्जीव शरदां सदा श्रीदेव्यै नमः माङ्गल्यधारणं करोमि. प्रजापतिः सोमगुं राजानमसृजत मन्त्रजो वेदान्वसृज्यन्तां तान् हस्ते कुरुत अतः सीता सावित्री माङ्गल्यं तन्तुनानेन लोकरक्षणहेतवे कण्ठे बध्नानि सुभगे कञ्जीव शरदां सदा
భూదేవ్యై నమః మాంగళ్యధారణం కరోమి మాంగళ్యధారణ ముహూర్తస్సు ముహూర్తోస్తు సుప్రదిష్టితమస్తు శుభగం శుభం. ఇది నాకు కొంచెము వెలయుని కళ్యాణ వేదిగా వెలయుని కళ్యాణ వేదిగా మతి నుండి కలికి జౌవనపు యాగము చేసెనతడు. వెలయుని కళ్యాణ వేదిగా మతి నుండి కలికి జౌవనపు యాగము చేసెనతడు. వెలయుని కళ్యాణ వేదిగా మతి నుండి కలికి జౌవనపు యాగము చేసెనతడు. మదయుని నాభి హోమపు గుండమునను నెలకొన్న విరహాగ్ని నిందాబోసి. మలయుని నాభి హోమపు గుండమునను నెలకొన్న విరహాగ్ని నిండాబోసి. పొలయుని నిట్టూరు పుల విసరుచును. పొలయుని నిట్టూరు పుల విసరుచును. ఒలుకు చెమటల నాహుతి మోసెనతడు. పొలయుని నిట్టూరు పుల విసరుచును. ఒలుకు చెమటల శ్యాం సుపతితో శ్రీ శ్రీనివాసస్వామినః వైవాహికోత్సగన్మాగమోపాసనాఖ్యో లాజహోమం కరిష్యేది తేన మన్యస్మాన్ మదేన మన్యస్మాత్ సరస్వతేన మన్యస్మాదేవ సవిత ప్రసుభా ఇమాన్ లాజానమిత్యభికార్యాత్. ఇమాం లాజానావపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం చ సంవదనాత్ తదగ్నిరనుమన్యతాం యన్నాతృపప్రోదేజ్ఞో లాజానావపంతే దీర్ఘాజురస్త్వమే పదరే దంతాం జ్ఞాతజో మమ స్వాహా. ఇమాం లాజానావపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం చ సంవదనాత్ తదగ్నిరనుమన్యతాం యన్నాద్రుపభ్యోద్యోగ్ధ్యో లాజానావపంతే దీర్ఘాజురస్త్వమే పదరే దంతాం జ్ఞాతజో మమ స్వాహా. ఇమాం లాజానావపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం చ సంవదనాత్ తదగ్నిరనుమన్యతాం యన్నాద్రుపభ్యోద్యోగ్ధ్యో లాజానావపంతే దీర్ఘాజురస్త్వమే పదరే దంతాం జ్ఞాతజో మమ స్వాహా. ఓం భూస్వాహ ఓం భువస్వాహ ఓం శుభస్వాహ ఓం భూర్భువస్సుభస్వాహ అదిదేన్వమగ్గుస్థానమదేన్వమగ్గుస్థాః सरस्वतेनमुद्दुस्ताः देवदविदप्रासामीः प्राणानायं यामस्यां स्मृतितो श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सगन्माङ्गमोपासनाख्यो
सर्वदोष प्रायश्चित्तार्थम अतो देवादिवैष्णवं होष्यादितेन मन्यस्मा हनुमतेन मन्यस्मा सरस्वतेन मन्यस्मा देवसविद प्रसुमा ओम मतो देवावन्दनो यदा विट्टर्विचक्रमे पृथिव्या सप्तधाम विस्माः इदं विट्टर्विचक्रमे त्रेधानत देवतं समूढमस्कभागं सुरे स्वाहा त्रीणि पदावचक्रमे विट्टर्गोपादाब्जः ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णो कर्माणि विस्करयदो व्रतानि विस्पसे इन्द्रजगा स्वाहा तद्विष्णो परमं पदकं तदा विट्टन्त शौर्यः दिवे मदक्षुरात दग्धस्वाहा तद्विप्रासो विपण्यमो जाग्रवागं तस्कमिन्दते विष्णोर्यत् परमं पदग् स्वाहा ओम भू स्वाहा ओम भव स्वाहा भोगुं स्वाहा ओम भूर्भुवस्सुव स्वाहा दितेन्वमुग्गुस्तानमदेन्वमुग्गुस्ताः सरस्वतेन्वमुग्गुस्ताः देवतविद प्रासामेहि प्राणानायम्याम् अस्यां स्मृतिदोषणे श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गमुपासनाख्यो उपरिट्टादन्तो होमं करिष्येति तेन मन्यस्मान् मन्यस्मा सरस्वतेन मन्यस्मा देवतविद प्रसुभा यदस्य कर्मणोत्तरीरजं विद्वान्यो नमिहाकरम् अग्निस्तुटकुद्विद्वान् सर्वज्ञसुगतं करोतु स्वाहा अग्नये सुष्टवृता उदयनां कामानाकुं सुमध्ये त्रे स्वाहा अग्नये स्वाहा अग्नेनादाय स्वाहा अग्नेनपदये स्वाहा प्रजापतये स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यो स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्यो स्वाहा सर्वत्रैवादिष्टकं सर्वत्रैवानादिष्टं दैवतममुष्मै स्वाहा अग्नये सुष्टकृते स्वाहा वास्तुपदे नमो वास्तुपतये स्वाहा यन्म आत्माभूदग्निस्तत्पुनरागा जातवेदो विचर्षणे स्वाहा पुनरग्निश्चक्षुरदा पुनरेन्द्रो बृहस्पतिः पुनर्मे सुमायिमां चक्रादत्यमक्षो स्वाहा इष्टेभ्य स्वाहा वषडनिष्टेभ्य स्वाहा वेषरुत्यै स्वाहा विष्कृत्यै स्वाहा दौराद्यै स्वाहा दैवीभ्य स्वाहा तनूभ्य स्वाहा समृद्ध्यै स्वाहा सर्वसमृद्ध्यै स्वाहा येदो शेदसे महि स्वाहा समिदसे तेजोसे तेजोमयदे स्वाहा यमस्कदे मृत्योर्मोवाहि स्वाहा सोमस्कदे चित्तमेवाहि स्वाहा वाजोर्दिमेह प्राणान्मेवाहि स्वाहा ब्रह्मणोदे महि बुद्धिमेवाहि स्वाहा ब्रह्मणोदे महि बुद्धिमेवाहि स्वाहा सप्तदे अग्ने समिद सप्तजिह्वा सप्तऋषगत् सप्तधाम प्रियाणि सप्तहोत्रा तत्पदात्मा जन्त सप्तजोनिर्रात्मनस्मा कृतेन स्वाहा अग्निर्भुक्तग् स्वाहा वेदर्भुक्तग् स्वाहा जौर्भुक्तग् स्वाहा अग्निर्झेन्नं वेदिर्झेन्नं जौर्झेन्नं पृथ्वीझेन्नं वोषधमस्काप्सरस्देवजेर्नग् स्वाहा ऋतदान विद्वानट्टभृतेन पूर्णबाहुतिञ्जहोमि मनसा प्रजापतये स्वाहा आद्यशेषम् इन्द्राजजहोमि स्वाहा अग्निसृप्यदो वेदसृप्यदो जोसृप्यदो पृथ्वीसृप्यदो ब्रह्माद्या सृप्यन्ताम् अदितेन्वमग्गुस्तानमदेन्वमग्गुस्ताः सरस्वतेन्वमग्गुस्ताः देवतविद प्रासाभिः आवाह्य देवताब्जदासुपदास्थानपदित्तापजामि क्षोमनार्थं क्षेमाय पुनरागमनाय पवित्रमसु पवित्रं मे भोजा स्वाहा सर्वं सर्वं भोजा स्वाहा अक्षतमक्षते जुहोमि अक्षतमामे श्रेष्ठां प्राच्यां दक्षिणाजाम् उदराजाम् उदीचाम् ऊर्ध्वाजां धराजां प्रमेन्ताम् सर्वान् परिसमोह्य गन्धिं विसृज्य विप्रोक्ष्य आप्यायन्तामिति जुहोति बोधिस्माते शुद्ध्यन्तान् देवसदनर्गं शुद्ध्यन्तान् देवसदनं भूतिस्मातेर्लभते नित्यगं सर्वयज्ञकृतं भवेत् भूतिस्मातेर्लभते नित्यगं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निरमारुतजोर्भूतिः आदित्यः सोमो नमः त्रजाजुषं जमदग्ने कश्यपस्य त्रजाजुषं यद्धेवानां त्रजाजुषं तन्मे अस्तत्रजाजुषं
दीर्घायुत्वाज बलाज सताज तदंच वर्तक्षेत्रजा जुषम्मा भोजट्टामजो भव स्थानवोर्जे ददातना महेरणा जचक्षुषे यो वज्रमदमोरधस्यस्य पादयतेनः उषधेरव मातरः तस्मा अरङ्गमाम भोजत्सक्तजा जन्मदा आपो जनयदाजनः मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं कृतासनात्कृतन्तु मजादेव परिपूर्णस्वदच्च वै प्रायश्चित्तानि जयशान होमकर्माणि वै तानि जयशानि जयशेना श्रीकृष्णा स्फुरं मदङ्गायेन वजामनसेन्द्रेव उद्नात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्दसकलं परस्मै श्रीमन्नारायणायेति समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः पुनर्पाद्यर्घं समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः यदा सुखमदास्नानं प्रतिष्ठापयामि अग्निपुरुषाय नमः गुलोपहारं वेदयामि आद्योपहारं समर्पयामि तत्सब्रह्मार्पितमस्तु सर्वं श्रीभूमिनीला समेत श्री श्रीनिवासार्पितमस्तु ಸ ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಭೂ ನೀಳಾ ಸಮೇತ ಶ್ರೀನಿವಾಸಾರ್ಪಿತಮಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಸಕಲವನ್ನು ಕೂಡ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಲ್ಲಿ ಅರ್ಪಿಸಿ ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯನ್ನು ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು. ಕರ್ಮ ಶುದ್ಧಿ ಮದರ್ಪಣಂ ಎಂಬುದಾಗಿ ತಿಳಿಸಿದಂತೆ ಪತ್ರಂ ಪುಷ್ಪಂ ಫಲಂ ತೋಯಂ ಯೋಮೇ ಭಕ್ತ್ಯಾ ಪ್ರಯಚಿಸಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೊಟ್ಟು ಆ ಭಗವಂತನಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿದ್ದು ಅಂತಾದರೆ ಅದು ಅಕ್ಷಯ ಫಲವುಳ್ಳಂತಹದ್ದಾಗ್ತದೆ. ಅಕ್ಷಯಂ ಕರ್ಮ ಯಸ್ಮಿನ್ ಪರೇ ಸ್ವರ್ಪಿತಂ ಪ್ರಕ್ಷಯಂ ಯಾಂತಿ ದುಃಖಾನಿ ಯನ್ನಾಮತಃ ಅಕ್ಷರೋ ಯೋಜರ ಸರ್ವದೇವಾವೃತಃ ಕುಕ್ಷಿಗಂ ಯಸ್ಯ ವಿಶ್ವಂ ಸದಾ ಜಾದಿಕಂ ಪ್ರೀಣಯಾಮೋ ವಾಸುದೇವಂ ದೇವತಾ ಮಂಡಲ ಖಂಡ ಮಂಡನಂ. ಅಗ್ನಿದೇವರಿಗೆ ನೈವೇದ್ಯವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಪೂರ್ಣಾಹುತಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಸರ್ವವನ್ನು ಕೂಡ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಅರ್ಪಿಸಿದ ನಂತರ ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ವಾರಣ ಮಾಯರೆಂಬುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅನ್ನಮಾಚಾರ್ಯ ವಂಶಸ್ಥರು ಒಂದು ಕಡೆ, ದೀಕ್ಷಾವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದಂತಹ ಅರ್ಚಕರು ಮತ್ತೊಂದು ಕಡೆ. ಇವರೀರುವರು ಎದುರು ಬದಲಾಗಿ ಕುಳಿತುಕೊಂಡು 2 ತೆಂಗಿನ ಕಾಯಿಗಳನ್ನು ಉಳಿಸಿಕೊಳ್ಳುವಂತಹ ದೃಶ್ಯವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ವೀಕ್ಷಿಸಿದ್ದೇವೆ. ಇದೊಂದು ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವಾಗಿದೆ. ಏನದು ಘಟನೆ? ತಮಿಳುನಾಡಿನ ಶ್ರೀವಿಲ್ಲಿ ಪುತ್ತೂರಿನಲ್ಲಿ 12 ಆಳ್ವಾರರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರಾದಂಥವರು ವಿಷ್ಣುಚಿತ್ರ ಅವರ ಮಗಳೇ ಗೋದಾದೇವಿ ಭೂದೇವಿಯ ಅಂಶ ಸಂಭೂತಳು. ಆ ತಾಯಿ ಕನಸಿನಲ್ಲಿ 1000 ಆನೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ತನ್ನ ತಂದೆಯ ಬಳಿಗೆ ಬಂದು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡುವಂತೆ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡ್ತಾಳೆ. ಅದನ್ನು ತನ್ನ ಸಖಿಯರಿಗೆ ವಿವರಿಸುತ್ತಾಳೆ. ಆ ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ವಾರಣ ಮಾಯರೆಂಬುದಾಗಿ. ವಾರಣ ಅಂದರೆ ಆನೆ, ಆಯಿರ ಎಂದರೆ 1000 ಆನೆ ಎಂಬ ಹೆಸರನ್ನು ಇರಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಸ್ವಾಮಿಯ ಕೊಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸಿ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಿದ್ದಾರೆ. ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಯನ್ನು ನಮಿಸಿ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ತಂದು ಇದೋ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಪುನಃ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ. ಹೀಗೆ ಒಂದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಪರಸ್ಪರ ಬದಲಾಯಿಸುವುದರೊಂದಿಗೆ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸುತ್ತಾರೆ. ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆಯ ನಂತರ ಬಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿರುವಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ಸ್ವಾಮಿಯ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿಯೇ ವಿರಾಜಿಸುತ್ತಾ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ತಮ್ಮ ದರ್ಶನ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಕಲ್ಪಿಸುತ್ತಾರೆ. ಅದನ್ನು ನೋಡಿದಂತಹ ಭಕ್ತರಲ್ಲಿ ಆನಂದ ಅತ್ಯಧಿಕವಾದಂತಹದ್ದಾಗಿ ಕೈಗಳನ್ನು ಮೇಲೆತ್ತಿ ಚಪ್ಪಾಳೆಯನ್ನು ತಟ್ಟುತ್ತಾ ಸ್ವಾಮಿಯ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ತಮ್ಮ ಆನಂದವನ್ನು ಅಭಿವ್ಯಕ್ತಗೊಳಿಸುತ್ತಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆ, ಅಕ್ಷತಾರೋಪಣ, ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆ, ತದನಂತರ ಸಹಾಯ ಮಾಡದಂತಹ ಅರ್ಚಕರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಕುಳ್ಳಿರಿಸಿ ಕಲ್ಯಾಣದ ಅಕ್ಷತೆ, ತಾಂಬೂಲ, ದಕ್ಷಿಣೆ ಇತ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟು ಸತ್ಕರಿಸುವುದರೊಂದಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಸಮಾಪ್ತಿ ಆಗ್ತದೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು, ಸರ್ವೇಪಿ ಸುಖಿನಃ ಸಂತು, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು, ಮಾ ಕಶ್ಚಿತ್ ದುಃಖ ಭಾಗ್ ಭವೇತ್. ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ఆపద్బాంధవనాథ రక్షక గోవింద. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికి
పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు పేరు కళా జవరాలే పెండ్లి కూతురు పెద్ద పేరుల ముత్యాల మెడ పెండ్లి కూతురు పేరు కళా జవరాలే పెండ్లి కూతురు పెద్ద పేరుల ముత్యాల మెడ పెండ్లి కూతురు పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు విభు పేరు కుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు విభు పేరు కుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి